लगे न्हापां थ्व नेपाल भाषा शिक्षा कायेगु अधिकारया वञ्चित, विशेष यानाः नेपाल भाषा विषय कथं ब्वनेगु अधिकारया वञ्चित धइगु 2028 सालय् न्हू शिक्षा लागू जुइ धुंकाः 2030 सालंनिसें चाहिँ प्रतिबन्ध तःगु खः। थ्व झी सकसियां स्यू हे खः। उकिं थ्व 30 सालंनिसें झीसं मदिक्क थौं तक आन्दोलन यानावयाच्वनागु दु, मदिक्क सःतावयाच्वनागु दु। हरेक मन्त्रीमण्डल चेन्ज जुइबलय् शिक्षा मन्त्री, प्रधानमन्त्रीथाय् वनाः झीसं ज्ञापन पत्र बियाच्वनागु दु। झीसं चाहिँ सडकय् विभिन्न सभा समारोहलय् झीसं चाहिँ थ्व विषयलय् सः दय्काच्वनागु दु। अथे नं झीगु सरकारं गुबलें नं चाहिँ न्ह्याथं ताःगु पहः मयाः। झीथाय् थ्व हे दुने यक्व आन्दोलन जुइ धुंकल, देशय् ततःधंगु परिवर्तन वये धुंकल। 2046-47 आन्दोलन जुल। 2062-63 ततःधंगु परिवर्तन वल। न्हूगु संविधान झीसं दय्के धुन। अय्नं झीत थ्व समस्या छाय् हिके मफुत? भाषाया अधिकारया लागि व्यवस्था जुइ धुंकूगु खँ खः। अन्तिम संविधानय् व्यवस्था जूगु खँ नं आः न्हू संविधानय्, जारी जूगु संविधानय् व फुक्क चाहिँ काये याःगु। थ्व कारण, उकिं झीसं खालि चाहिँ द्यःने द्यःने स्वयाः मगाः, थुकिया कारण छु खः, थुकिया मू कारण छु खः धयागु खँय् छता जिं चाहिँ छिकपिन्त चाहिँ स्वयेगु यायेगु। दकलय् न्हापां थौं स्वयाः 230 जन दु। एकीकृत खस सामन्ती साम्राज्यं चाहिँ थःगु चाहिँ राज्य विस्तार याःगु, वा चाहिँ थःगु शक्ति विस्तार याःगु, गु ज्या याःगु खः। उकिं इमिसं चाहिँ निता ज्या याःगु। छता ज्या धकाः धयागु थःगु शक्ति सुदृढीकरण याःगु ज्या खः। मेगु ज्या धयागु झीगु देशया चाहिँ संस्कृतियात तहस नहस याःगु ज्या खः। छिकपिन्सं बिचाः यानादिसँ। थ्व निता ज्या, थ्व फुक्कं ज्याया चाहिँ हा खः। दकलय् न्हापां इमिसं शक्ति सुदृढीकरण यायेगु दौरानय् इमिसं प्यता ज्या यात। छता ज्या पूर्व मेचीनिसें पश्चिम महाकाली तक ब्यारेक स्थापना यात। गुगु झीसं चाहिँ कोट धकाः धाइ, विभिन्न थासय् कोटया स्थापना जुल, कोटया चाहिँ मिलिट्री ब्यारेक। दोस्रो ज्या फुक्क जनजातित, आदिवासी जनजातित जग्गा अधिग्रहण यात। अले स्वंगूगु ज्या धयागु इमिसं गु जग्गा अधिग्रहण याःगु खः, व जग्गा अधिग्रहण याःथाय् फुक्क खँय् बर्मूतय्त यंकाः चाहिँ निःशुल्क रूपमा वितरण यात। स्वयादिसँ, थौं छिं चाहिँ खनेदइ, खँय् बर्मूत पूर्व मेचीनिसें पश्चिम महाकाली तक चाहिँ व्यापक रूपमा गय् खँय् बर्मूत यात। व हे चाहिँ अधिग्रहण याःगु जग्गाय् खँय् बर्मूतय्त चाहिँ यंकाः चाहिँ निःशुल्क रूपमा चाहिँ बसोबास याःगु खः। अले प्यंगूगु ज्या धकाः धयागु प्रशासनय् थःगु नियन्त्रण। थ्व इमिगु शक्ति सुदृढीकरण याःगु ज्या। धाःसा मेगु महत्त्वपूर्ण ज्या याःगु झीगु चाहिँ थ्व देशया आदिवासी जनजातितय्सं गु निर्माण याःगु नेपाःया चाहिँ सभ्यता खँ खः। व सभ्यतायात तहस नहस यायेगु ज्या आः यात। व गुकथं यात धकाः धाःबलय् दकलय् न्हापां झीथाय् औपचारिक शिक्षाया चाहिँ, औपचारिक शिक्षाया चाहिँ अघोषित प्रतिबन्ध तल। दकलय् न्हापां शिक्षाया अघोषित प्रतिबन्ध तये धुंसाय् औपचारिक शिक्षाया अघोषित प्रतिबन्ध तये धुंसाय् इमिसं छु ज्या यात? फुक्क जनजातितय्सं, आदिवासीतय्सं गु इमिके दुगु सीप, इमिगु चाहिँ थौं चाहिँ विश्व सम्पदाय् झीगु थन स्वनिगलय् जक चाहिँ झिंछगू झिंछगू चाहिँ तःधंगु सम्पदा दु। उजोखलं चाहिँ झीसं चाहिँ देशय् दुने चाहिँ विकास यानागु दु। व फुक्क झीगु चाहिँ सीपया चाहिँ उपलब्धि खँ खः। व सीपयात चाहिँ छ्यले मफइगु कथंया चाहिँ दुरुत्साहित यायेगु ज्या यात। स्वंगूगु ज्या धकाः धयागु। हरेक जनतायात थःगु मातृभाषा, थःगु मांभाषां प्रशासनय् छ्यलेगु अधिकारं वञ्चित यात। अले प्यंगूगु ज्या धइगु समग्र रूपं झीगु देशया चाहिँ संस्कृतियात तहस नहस यात। गथे धाःसा, आः पिने खने मरुसां नं फुक्क चाहिँ जग्गा अधिग्रहण याये धुंकल, उलिपाखें वइगु चाहिँ छुं नं चाहिँ आय स्रोत मरुसेंलि मेमेगु संस्कृति फुक्कं वइ जुल। शिक्षाया कारणं जनता मूर्ख जुल। सीप मरुसेंलि जनता गरिब जुल। यदि सीप विकास जुल धाःसा छाय् सीप इमिसं चाहिँ नि विकास याये मबिल धकाः धाःबलय् यदि सीप विकास जुल, जनता धनी जुइ, जनता धनी जुल कि सत्ता कमी मनूत गरिब जुइ। अले सत्ता कमी मनूत हानं सत्ता चाहिँ जनता चाहिँ लिमका वइ धइगु इमिगु चाहिँ चिन्तन खः। थ्व हे कारणं यानाः थ्व दीर्घकालीन चाहिँ इमिगु रणनीतिया कारणं थौं झीगु देशय् चाहिँ झीसं थःगु मांभाषां नयागु अधिकार मदु, प्रशासनय् छ्यलेगु अधिकार मदु, झीसं न्याय फ्वनेगु अधिकार मदु, झीसं चाहिँ नि सूचनाया हक मदु। संसारय् चाहिँ नि सूचनाया हक, चाहिँ नि न्याय फ्वनेगु हक चाहिँ नि संसारय् फुक्क मनूतय्त दयेमाः धकाः मानव अधिकार धइगु। तर थ्व अधिकार चाहिँ नि झीत आजतक चाहिँ प्राप्त जूगु मदु। थ्व हे कारणं यानाः झीसं थौं शिक्षा, स्कुलय्, विभिन्न थासय् झीसं शिक्षा कायेगु। थ्व खँयात चाहिँ नि झीसं गुबलय् तक आम जनसमुदायं वाः चाइ मखु, उबलय् तक झीसं चाहिँ थःगु अधिकारयात काये फइ मखु। अले थ्व हे झीसं चाहिँ संविधानय् दुने झीगु चाहिँ न्यायया हक, सूचनाया हक, शिक्षाया हक कायेगु लागि गुबलय् तक चाहिँ जनसमुदायं चाहिँ सचेत जुयाः चाहिँ सः काये फइ मखु, उबलय् तक झीसं शिक्षायात चाहिँ व्यापक रूपमा चाहिँ झीसं चाहिँ मांभाय् शिक्षा बीगु धकाः झीसं नारा तयाच्वना। 46-47 सालय् चाहिँ संविधानय् मांभाषां स्कुल चाय्‌के फु धकाः धाल। तर सरकारं छुं नं चाहिँ कथं चाहिँ सुविधा मजू, बरु चाहिँ जनसमुदायया मांभाय् प्रति चाहिँ मन क्वसाःपिं जनसमुदायया चाहिँ कुतलं थ्व ब्वनेकुथि स्थापना जूगु खँ खः। तर आः तक नं 47 सालंनिसें थौं चाहिँ 72-73 साल जुइ धुंकल। आः तक नं सरकारं धिबा ध्यबा व स्कुलया लागि लगानी याःगु मदु, धिबा ध्यबा ब्यूगु मदु। व जनताया चाहिँ थःगु धिबा चाहिँ तले चाहिँ थ्व खँ जानकारी बिसें, झीसं चाहिँ थःगु अधिकारया लागि चाहिँ संविधानय् यक्वसियां चाहिँ संविधान एकदम बांलाः धकाः धाःसां झीगु चाहिँ थःगु अधिकार मदु, संविधान झीसं थौं कयाच्वनागु दु, थ्व खँयात झीसं।